ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन तेह नाकं महिमानः सञ्चत्यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठयं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याये स्यात् सार्वभौमः सर्वायुष्यान्ताधापरार्धात् पृथ्वी वै समुद्रपर्यन्तायाः एकराळीति तदप्येश्लोकोऽभिहितो मरुतः परिवेष्टारो मरुत्यास्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवाः सभासद इति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् इति श्रीमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि।